सेवा भायार, याडी मरियामार, भोग भंडार निमित्त ये ठिकाण हमेन गणेश जाधव ये फोन किदे। हॅलो। वेळे माईती वेळ काढन महाराज आव। ई सेवा भायार आशीर्वाद। नायक नसावी तरुण पिढी लावा लष्करीन एक विनंती छ प्रथम की गाडीन एक आयटम है, गाडी पंक्चर वेगी, थोडी वेळ लागगी, वेळ हेगी करन तरुणी पिढी लावा लष्करीन आणि महिला मंडळीन बंडू महाराजारो आणि उषाताई सामुती जय सेवालाल। ये ठिकाण हमारे हाथ उपस्थिती हरिभक्त परायण हमारे गुरुबंधु दत्ता महाराज, हरिभक्त परायण हमारा विजू महाराज। म फक्त नाम सांभळो। नाम आज योगायोग भेट व्हच। काई कच, धन्य आज दिन संत दर्शनाचा, लांच जन्माचा शीण गेला। वा वा। भजन पूजन कशासाठी? माणसातली माणुसकी येण्यासाठी। हा। प्रेम। वा, हमेन इचिकडा हात घाले डर लागच। वा। गणेश भ्या कोण? गणेश जाधव। घालच बा। हानूच काय। मांगड इचकुडा मार दकान बारकीच रच। हाव। सौभाग्यवती समाजन लेन फरू छू म। हाव नी। के डाग सेवा भायान डाग छे, जू ये मंडळीन डाग छे। वा। कैक लोक बंडू महाराजेन विरोध करत आज लोक। जमेनी वात। का के रोजी जितनी पुतले पुतला पुला ज्यादा और कांसे लाय, तो मारकन मांगरे छू ओतरा म देवाळो छू, वा। आणि मारकन छ ओतरा म तमेन देवाळो छू। गाऊचू मंगल नाम गजानन। येजो तू प्रसन्न पामरेना। पामर नादाल पदर मानल। विश्वास रे मना तारे कना। तारे कना शक्ती। तारे कना भगती। तारे कना मुक्ती चारी वस। वसऊ जगत दिस उघ्न नास। केरो जागृत गुरु प्रेमदास, बोलो सेवालाल महाराज की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। दान स्वरूप मळल महाराज की जय। गुरु रे प्रेमदासजी महाराज की जय। आपसते सगुणा की जय। ए लाल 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 सेवा लाल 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 लाल। लाल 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 सेवा लाल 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 रे। लाल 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 सेवा लाल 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 रे। अरे बोली। लाल सेवा लाल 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 रे। ए लाल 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 सेवा लाल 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 लाल। लाल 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 सेवा लाल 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 रे। Hello. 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 ए लाल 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 सेवा लाल लाल लाल। लाल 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 सेवा लाल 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 रे। सेवालाल, लाल सेवालाल। वा, वा। जेतालाल। वा, वा। मापो। सेवालाल, जेतालाल, वा। कोनी क? हामूलाल, धर्मगुरु प्रेमदास बापूलाल। वा। 35,000 कवित्व करेवाळो प्रेमदास बापूलाल हेगो। वा, वा। धर्मगुरु रामराव बापूलाल। हावनी। हेगो कोनी बापू? हाव। कती डाक छ काई रे वो? छेनी। डाक छे। छेनी। पाणी आग्ने माई तरन चलेगे। हाव। वो मनक्या करन जन्मेला है। वा, वा। काम वसो किदे। हाव। कर्तबगारी। वा। पण प्रमाण छ। काई? पशु का होत पण या नरका कुछ न होय। हा, हा। नर ने एक बार करनी किया तो नर का नारायण हो जाय। शाबाश। वो नरेर नारायण बन गए। हावनी। अन आपण? आपण बी बना। वचकाम जारे दाड़, वचकाम। हाव। वचकाम जारे, वो वचका कोनी किदे। कोनी, कोनी। उनकन आचो बी, बला बी, कतराई रे दो। हाव। याडी बाप रच रे। वा, वा। याडी बाप आचो केतरी बेटारो, हा, पेटेम घालच। वा, वा। ओर नाम बाप छ रे। वा। बापेन जो कोण दसवणा मारे तो बेटारो। हावनी। लोकून जाणे केनी। हा, हा। याडी जकील केनी। वा। जो संत लोक उनकन सहनशीलता। हा, हा। सहनशीलता। खरी। संताची वेती जगाचा हा कल्याण। वा, वा। संत चरणी जाऊन लागे, वा, जना हमारो कल्याण वे, कल्याण। हा। करण भजन कच। हा। क्षमा कर भगवान हमेन। वो शक्ति छेनी रे हमारे कना। तारो नाम गुण गाए। तारो नाम गुण गाए। क्षमा कर भगवान हमेन। वो शक्ति छेनी रे हमारे कना। तारो नाम गुण गाए। तारो नाम गुण गाए। आहो। तारो दास उभो सेवान। येरे वाकडे नाम गाए नाय। बडे भागेती मारो। बडे भागेती मारो भजन। आहो। तारो दास उभो सेवान। हाव। वेडे वाकुडे नाम गायन। वा, वा। हाव शक्ति छेनी भगवान हमार कन। वा। छेईचा। छेईचा। फक्त हमेन वचका करणे मेळ मिळो तो। हावनी। हमार जना वचका काही दत्ता महाराज, खरो दत्ता महाराज। मग टेजेप का केरो छू? हा। घणो विचित्र छू। वो एक तो वर वावरेम पाणीच घाले छे। हाव। आणि घाले तो वर कन साली माते। हावनी। वो खोदन चले जावं आपण। मन छोड दे बाबू। हाव। मन छोड बोल रे आते। एवढी बोल, एवढी काही जको। महाराज जमजा मा हात कर, मग एकलो निकळत बाजू। हाव। हाव शक्ती छेनी हमार कन। वा, वा। भजनेतम बला मेलो तीन मंडळ। हा। भजन केले मंगळवारी नरका जाणे चुकेला। वा। हाई बात न हो। काहीतरी भजने हमेन मळेंच आहे। इजू महाराज रेडिओ मध्ये धावन घे। हाव। कुमार दिले पाय भजन कच। भजन वो न केली। हा। भजन तो भजन छ रे। वा। भजन तो भजन करे एक घडी। हा भजन हमेन कळेंच आहे, हा घडी कळेंच आहे, घडी कळेन। चाहे। निस्ता। कटवा काढून कटवा। सतकार्यारो झेंडा लगाए ना भाया, आयो रे धर्म जगाए ना। बाबा। सतकार्यारो झेंडा लगाए ना भाया, आयो रे धर्म जगाए ना। सतकार्यारो झेंडा लगाए ना भाया, आयो रे धर्म जगाए ना। सतकार्यारो झेंडा लगाए। सत्कार्यारो झेंडा लगायला। हा। भाया आयो रे धर्म जगायला। वा। धान खादे धणीरो न गीत गावो वीरारो, वात न। हावनी। ओर नामेती एक तरी गुण गावानी। हावनी। एक तरी गावानी कडी। वा। काई बिगडरोच काई? हा। बिगडरोच काई? आपणो नाम कमी हे जाय काई? येनी। का दुसरे सामनेवाळेरो? करला भजन कच। हा। सत्कार्यारो झेंडा लगायला। लकडी हाते। हावा। वी मनक्या करन आयनी। सेवा भाया। वा। भीमा नायके पेट जन्म लिदो। 11 वर्षेरे माई लकडी हाते माई लिदो बापेर। वा, वा। बाप के लागो, बेटा सेव्या। हा। तू बारक्या सो छी बेटा। वा। तोन भूत लागताय, शैतान लागताय। वा, वा। जंगल झाडीन जो मत। हाव। हानूच केली। चमक चमक जाईस रे। वा। तोन डर लागे रे। हा, हा। बापेर वातेन मानो कोनी। कोनी, कोनी। कोनी का? हातेर हातेन लकडी लेलदो। वा, वा। आणि वाटचाल किदो। तम करोचो काई? हा, हा। घरे म। हा। याडी बाप परबाती 8 वाजता वावरे म। वा, वा। ई तमार प्रथा कत्ती। ई जो महाराज बरोबर छ। आजी कलियुग छ। हमार जे औलाद जन्मी छ। हा। बेटा, तम मार छो, म तमारो छूं। वा। बंडू महाराज काही घणो मेरो छे। हा, हा। तम मार छो। का? म तमारो छूं। कतीतरी मार लोई पाणी छ। वा, वा। रीस आव जाय, चाल जाय। हा। काही कर्नाटक फरनाको, तेलंगाणा फरनाको, खानदेश 40 गामे धुळे जाना येती जाय। वा। मन वो काही बदलच पडेल, मारे केस भी है। एकलाच केस करन अटक करनाको चालच। हाव। का? चार दन आहे जिंदगी म। वा। प्रेम जीवाळाती रेणो। मार समाजेर हितेर वात वतरीच केणो, वतरीच केणो। वतरीच केणो, वतरीच केणो। मारो समाज केवढी जारो रे? हाव देखा। देखेरो। इजो? हा। हा? मन वाटरो तो मग तार बाईन केला। हाव नी। खातं उघडच कोनी को। वा। गोविंद रतन जाधव आणि काई गोविंद? हा? मालूबाई गोविंद जाधव, इनो समज 21 रुपया, धन्यवाद। भाऊसिंग राठोड, 51 रुपया। 101 लागो तुनी। हा, वसंत राठोड 51। धन्यवाद। लकोनी, लकोनी। तम ओवळीती खिसे मा हात घालेनी, बंडू महाराजन बाई नाचस। हिरेळा ऊंची ऊंची हवेली मारे झाले हिरेळा। वा, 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 वा। भेद केनी मत केस रे वीरा। वा, वा, वा। भेन कच कोनी भाई ना? हावनी। वीरा, मोपी वीरा। वा, वा। वकील वीरा। हावा। मारवाडी वीरा। वा, वा। मारो सजान सोजन वीरा। वा। करन भेन हाक मारच रे। हावनी। मोपी वीरा। ऊंची ऊंची हवेली रे। वा, वा। कोणच हवेली? इटेती बांधी बुंदाई काई? ई तो पडेवाळ छ। हा, हा। कोनी? वा। ये ठिकाणी वीरा कोणसो वीरान धुंड, वीरान धुंडेरो। वीरान धुंडा रे। हा। हमार भेनेर वळख करता, भेनेर वळख। करेरो। हमारे कन एक वीरा छ। हा, हा। हमारे कन भेन छ। वा। वो सारू भेन रोवच भाई सारू। हावनी। वीरा, ऊंची ऊंची हवेली म रेस, ऊंची ऊंची हवेली म रेस। कारण भेनेन भेन भाई, हा, धावा करी, धावा। करच। वीरा लाभरो कोनी, वीरा दिकारो कोनी, दिकारो कोनी। कारण भजन काई कच? काई? अना गोर माटी भिया दाम। काम छेनी। बोले, बोले, तीरा। ए गोर माटी भिया दाम, काम छेनी। गोरमाटी भिया तम कम छेनी कती। वाया दारे बोले बोले ती। वाया दारे हम बोले बोले। वा, वा। वो आंगेर बंजारा समाज। हा, हा। आज जर सभा माई बेसगे। वा, वा। नायक कारभारी जर बेसगे। हा। पंच पंचायत जर सभा किदे। वा। कार्यक्रम घडावाचा नी आपण सप्ताह भोग भंडारेरो। हाव नी। दांडे माई प्रमुख गोळा करायचा। वा। कमिटी वाळा लोक आवच। हा। जना काई कच, कोई सगासेन कच। काई बी हेजात भारे कामे सगासेन आव जाय। हा, हा। बेस जाय तो। वा। 16 बाई सगासेन सेवालाल। हानूच कच नी? हाव नी। 16 बाई सगासेन जय सेवालाल। 16 बाई म्हणजे को? मुख्य हमारी गोर समाजेरी एरे माई 16 जाते छ मुख्य। हाव। गोर बंजारा, वा। तेली बंजारा, वा, वा। ढाणी बंजारा, ढाल्या बंजारा। वा। कोनी का? या मा 16 जाते छ गुरुनी जुभाऊ। हाव। 16 जाते छ रे। वा। करण कुतू। पण हम झुकरेचा कत, हम करेचा काई, करेवाळा काई, करेवाळा। काई। करण भजन कच। गोरमाटी भिया दाम। साटा तोडे गिटी फोडे कमाई रे लार। हाव। कमाई करे लार याडी बाप। हाव नी। मार बाल बच्चा छ जन्मेल आमेले एक दी बेटा। हा, हा। केरी दरवाजान जाय करतानी याडी बाप कष्ट करत रे। वा, वा। याडी बाप लोईर पाणी बनावच। हाव। ये हाडकार आदोई करना कच। वा। ये हाडकार किंमत करेनी। करेनी। ये जीवडेर किंमत करेनी। करेनी, का करेनी। माझी औलाद बेटे जन्मी नाहीच। हा, हा। केरी भीक न मागणो करतानी। वा। मारो समाज भीक मांगेवाळो छे। छेनी, छे। कधी देखरेचो कधी। हा। कधी छ काई समाज मारो। छेनी। का? गोर समाज छ रे मारो। कधी चुड जाय, वा। तोटा जाय, कटा जाय, पण नव जाय, नवेवाळा कोनी, झुकेवाळा छेनी, झुकेवाळा। छेनी। हमार भाऊ संयोजक आवगे छ, वेळेर अभावी छ। नाम काई साहेब? रमेश चव्हाण सामती 101 रुपया। कोण वजी दिने तरी एवढी? हानू काय? ठीक, तर धन्यवाद। हा, नातूबाई अंबादास जाधव 21 रुपया। हा? अनिल राठोड हनुमंतवाडी 21 रुपया। हा, धनाजी राठोड 11 रुपया, धन्यवाद। देखो भा, अबे तने हम बोले, कोई 10 दिने, कोई 21 दिने, 51 दिने, 101 दिने, देवाळेन आशीर्वाद, न देवाळेन बी आशीर्वाद, घर जान सोयवाळेन बी आशीर्वाद। पण तम आज पिसा का छोड रहे हो? वजी नाचे रो, टेलर छ, पिक्चर चालू याळो छ। हानू काय? ई तो टेलर छ, पिक्चर बाकी है। मत छोडू नी। काय? तो, हा, मन बी टाइम हेगो आयेन, म नगर निवासीन क्षमा मांगू छू।